प्रणाम बाबा। प्रणाम प्रणाम। अरे बुलानी है का हमरा के? हाँ बुलौनी हाँ। का समाचार? समाचार सब ठीक बा। एगो जरूरी बा हाँ कि नारवा पर 5 कट्ठा जमीन बा। अच्छा अच्छा। तो कहाँ से तू खेती करता रह, हम्म। तो हम कहता नहीं को खेतवा कि तू बोई तो बटैया बटैया बोधियाई। अरे महाराज रहुआ खानी कितना लोग के हम बोतनी अनु। आज ले हमरा ईमानदारी से केहू से पता कर लेम घूम में गौवा में नु तो केहू ई ना कही कि मने बढ़िया से उ ना बस आ बढ़िया से ना लिया के शेयर जन बचेला तो ठीक ठीक वही से तो हम कहनी यही खातिर बुलौनी कि ईमानदार आदमी बड़े। तो ठीक बात। तो 5 कट्ठा खेत तो बो ठीक बा जरूरत है तो और ही दे दे आप। ठीक बा ठीक बा ठीक ठीक। प्रणाम प्रणाम प्रणाम। रोम रोम भाइयों। वाह प्रणाम प्रणाम प्रणाम। अरे हई रहू गहूँ निकलल ह सब दवा उवा गइल। अच्छा कटा पिटा के दवा गइल और 5 कट्ठा कहीं निकलल गहुआ तो सोचनी है कि चल कर के दे दी। ये 5 कट्ठा में है कहूँ भाई 1.5 किलो। तो का करे मेले तो कम हमार शेयर बनल जौन हम रखले बनी तो रुआ काम बेसिए दे दिले बनी। सब तो खेत राउर भागठा खेत रहल सो में अनाज भइल कहाँ मार बुझात ल पोलियो मार दिला बैसन गहूं के डांट भरल बाल सूखल सूखल आ ऊपर से ओमे खाद तो कबो परत ना रुआ तो एकदम उसर बना के रखले नहीं हो। आ गहूं के डांट सूख गइल आ ई सब मुंह से बाकी बचल तो खाओ गइल सन अपना से हम रुआ के बेसिए लिया के दिले बनी। अच्छा अपना घर से। हां ठीक बढ़िया बा। तो खेत हमार अब से नहीं बोए के है बाबा ना रुआ कहला नहीं आ कि और खेत दे। वो तो 5 कट्ठा से हम आगा गई तो और की तो बात फरका बा। वो हमारा में से नहीं अपना में से दिल बनी रुआ अनु कहता नहीं कि हाँ राउर हिचा कमे भइल हिस्सा ना निकलत हो। हाँ तब एगो काम करी कि हमरा के हिचा देला काम नहीं के आ खेत में गइला के रुआ काम नहीं के। खेत हमारा वही पड़ती गाय भैंस चरी है सब खिसिया गनी का ना खिंचा के हम का करें उठ के जाई लोग अपना घरे ऐसा काम नहीं हमारा द्वारा। खिसिया गनी ना, महाराज ना। पूरा टोला में पता करम नु तो हम केहू के गहूं कम ना देवे। ना ना ऐसा ईमानदार आदमी तो हम देखल ही ना रहे तबे न देनी है खेतवा।